गाइस, आप लोग का जो चीज़ का इंतजार था वो चीज़ हमारे रोशन रोय यानी कि जेल स्टार बहुत बड़ा बम ब्लास्ट कर दिए मगही में। सॉन्ग ला दिया अक्षरा सिंह के साथ में, एकदम वीडियो जर गया जार गान फाड़, शूटिंग जबरदस्त। वीडियो में बने रहे, एकदम जबरदस्त एकदम शूटिंग है भाई, देखने के लिए एकदम मजा आएगा। राजाओं महाराजाओं के तरह शूटिंग लिया गया है, एकदम गुंडा हीरो का सीन है इसमें रोशन रोय का। वीडियो में एकदम पूरा जर आते हुए सीधा तेल लगा के। बे साले, तभी और काहेला पटैनी जब देबो ही ने टाइम। हाँ तो नाम बसंती और गाड़ खंती, ऐसा कोई सोचा भी नहीं होगा, कल्पना भी नहीं किया होगा मगही में, जिसको लाके नचाएंगे। एकदम रोशन रोय वही काम कर दिया, एकदम जो कोई सोचा भी नहीं होगा कि मगही में अक्षरा सिंह आएगा मगही को सिंगर के साथ में, जो एकदम रोशन रोय कर चुका है। एकदम वीडियो में बने रहे, एकदम सीधा एकदम तेल लगा के मारने वाले हैं। प्यार करे के उम्र में तू करो ही करा। कि प्यार करे के उम्र में करो ही कराए, एकदम गाना रंगदारी टाइप का है। एकदम विरोधी के बीचे बीच फाड़ते हुए एकदम जर जरा के सीधा तेल लगा के मारेंगे एकदम रोशन रोय। एकदम गाने एकदम रंगदारी टाइप है। रोशन रोय का फैन तो लगता है इस गाने से सुन के एकदम पूरा भौकला गए होंगे। स्टेटस स्टोरी एकदम गाना लगता है ट्रेंड भी करेगा कुछ देर के बाद, क्योंकि इस गानों को हम जब देखे थे 2 घंटा में 40,000 व्यूज़ कुछ पार किया था। इस वीडियो के माध्यम से हम लोग आप लोग को बताना चाहते हैं कि आप लोग भी गाना सुन सकते हैं, जाके समझ सकते हैं। एकदम वीडियो एकदम खतरनाक जरिया जार गड़फार है एकदम सॉन्ग। काहेला पटैनी जब देबो ही ने टाइम। पहला पटैनी हल जब देवे ही ना टाइम। टाइम तो देना पड़ेगा रोशन रोय को, क्योंकि भोजपुरी से उठा के मगही में ला दिया उसको, तो उसके साथ में सुतना बैठना उठना खाना पीना एकदम सब करना पड़ेगा। रात में तेल मालिश एकदम सीधे। प्यार करे के उम्र में तू करो ही करा। तो हमको यही लगता है कहीं ना कहीं ये गाना हिंदी लेवल का बनाया गया है। एकदम इसमें सॉन्ग शूटिंग जिस तरीका से दिया है, आप लोग को क्या लगता है, हिंदी लेवल का गाना या मगही लेवल का? ये तो गाना बहुत ही बम ब्लास्ट करेगा मेरे हिसाब से। तो आप लोग कमेंट में एकदम ज़रूर बताइए, गाना तो हिंदी लेवल है या मगही लेवल का है। जिस तरीका से इसमें उठा के भी लाया गया है, बसंती को भोजपुरी से इसमें डाला गया है, तो आप लोग बता सकते हो उस तरीका। हमारे हिसाब से ये गाना हिंदी लेवल का कहीं ना कहीं टैग करेगा और मगही तो लगता है पूरा पीछे ही छोड़ दिया रोशन रोय। एकदम मगही में अब रहना ही नहीं चाहते हैं, बोरिया बिस्तर लेके एकदम सीधा साउथ हिंदी के एकदम तैयारी कर दी है रोशन रोय। अगर रहियो ना अकेले, सौ सौ गुंडा रहो साथ में। हाँ, रोशन रोय भी फील्डिंग सजा के रखता है। एकदम रहियो ना अकेले, सौ सौ गुंडा रहो साथ में, कभी भी एकदम दुश्मन को सीधा तेल लगा के ठेल सकता है रोशन रोय। अपना भी ये उपाय में लगा हुआ है। दिन में खोज ले चलो पुलिसिया, मिले वो रात में। गाना कुछ ऐसा ही रहा हमारे जेल स्टार के कि दिन में खोज ले चलो पुलिसिया, मिले वो रात में। एकदम राते में आएगा एकदम और सीधा तेल लगा के मार के अबे साले, निकल तभी जाएगा रोशन भाई। वीडियो अगर अच्छा लगा होगा मेरा तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए। एकदम आप तक एकदम हमारा वीडियो पहुंचता रहेगा घचा घच, एकदम सीधा तेल लगा के मार के एकदम ठेल देंगे आपके पास, एकदम वीडियो जाता रहेगा। अच्छा लगा होगा एकदम दोस्त के पास भी शेयर कीजिए, दोस्त को भी मज़ा दे दीजिए। अपना छोटा भाई का प्यार दुलार बनाए रखिए, ऐसा ही आप लोग के एकदम मनोरंजन करवाते